मेरी माँ का जी करा ताई। फिर जब मैं तो बुझा कर सूट लाई थे। हाँ, सीम दूंगी। अरे, तेरी ताई दे दूंगी मैं। तेरी ताई के रोज सिमावे मेरे सूट। तेरा खर्चा लगाया करता है, मेरी ताई का एक दिन सिमावेगी। फिर सीम देंगे, कदा के बात से भाई। एक सूट में के तेरा टोटा आवे से? ना, फिर सीम दूंगी ना, नाटी कस तो मैं। ठीक से ताई। चाह बना ले तेरी ताई खातर थोड़ी सी। अरे ताई, तू भी चाह पियोगी? ना भाई, मैं तो को पीऊँ चाह। ले बना ले, हम दो कॉफी दो। ना भाई। बना ले, बना ले। राम राम भाई। राम राम भाई, राम राम। राम राम। आ जाओ जी, बैठो। कुर्सी ठा ले। राम राम भाई, राम राम। आ जाओ। ले जी तो। बैठो। बैठ जाए। और जी, ठीक सो ना? हाँ जी, ठीक ठाक, थारी सुनाओ। बस मजा में। ताई, यो तो छोरी का भाई है। अच्छा। अरे या भाभी है, बाबू ने बताई। हाँ। तो कर लो बात। फौजी, हमारा तो पसंद है भाई, फौजी है छोरा। हाँ, फौजी। फोटो फाटो तो दिखा दो भाई। हाँ, फोटो तो फोन फान में ही पाओगी, वो क्यूकर के काढे करे से बेरा कोनी मन तो। ले, मैं देख लूंगा। ए रे, वो ले, ले, ले। आड़े सी पाओगी रे। हाँ, मैं देख लूँ, कोई बात नहीं। लो जी। जी, म्हारा तो पसंद है। थारी कोई मांग जांच हो जे प्रकार की? ना जी, हमने तो छोरी चाहिए सुथरी, लायक टाबर हो हमारा घर का, लेनदार भाई, अपना घर संभाल लेन दे। वो तो किसी प्रकार की कमी कोनी ना। हाँ, और जी, वा तो छोरी के बारे में जितो जी ना तो बता ही दी होगी। म्हारे तो छोरे ने छुट्टी कोनी मिली, अगले महीने मिलेगी। फोन आया था, नहीं मिला, इबे कोनी मिले छुट्टी में। तो देख लो तुम, कद देख के आओगे? देखना जी, तूने देखे राखी से, हम के देख के आवा थे। बना ले प्रोग्राम, बता दे भाई, छोरा ना तो देख राखी है, आपका भी देखने का फर्ज है। देख तो जीतू ने छोरा भी रखा था। हम तो इस, थारा भरोसा कोनी होगा, मेरे तो भरोसा है छोरे पे। ठीक है। चलो फिर भी ये तो चलते रहेंगे, भरोसा पे हम आए थे, बाकी एक बार ये तो ना, अभी जावांगे। पूरी जिंदगी का सवाल है। ले एक दिन जा आवांगे। दिखा लेगा मैं, कोई बात। बाकी न्यू का अगर मैं तो आड़ा काम कर आपे देख लूंगी। छोरा कद आवा? छोरा तो अगले महीने में आओगा। अरे संदीप, लिया चाय। माँ, ले स्टील वाला गिलास में तेरे का। ले भाई, मैं तो स्टील का में पिया करूँ। राम राम जी। राम राम जी, ठीक हो? हाँ जी, ठीक ठाक। और जी तू? बस ठीक ठाक। अच्छा, वो कर लो काम धंधा है। ठीक से। ये छोटा छोरा से। अच्छा जी। हाँ, आपका है जी वो भी? हाँ, ये फौजी तो छोटा से। वो तो इस जोड़ ना होगा, वो तो लंबा होगा। वो तो लंबा ठाडा से। फौजी छोटे को ना। ना, यो ही रह गया हमारे, के बेरा क्यूकर के बध्या कोनी नी। जामदा ही बीमार होया था। इसका भी लाग रहे हैं देखना, कोई हो तो बताइयो। अच्छा। और म्हारे तो नहीं दोनों कर दें। फार्म भर रखे इसके भी, क्लर्क लगेगा यो भी, कहीं दिखे छोटा सा सूं। चलो। हाँ। ये तो +2 पास करी है। और? चलो ले कोई ना, देख लें कि हमारे गांव में तो फिलहाल नजर में से कोई हमारे। चलो, कोई और आवेगी। और देख लेंगे कोई। अच्छा जी, चल रहे हैं। ठीक से जी। ठीक। तावले मारेंगे चक्कर। ठीक से भाई, बस छोड़े। छोड़े भाई। ताई। आजा भाई जीतू। राम राम। हाँ ताई, फोन करया था? करया तो था भाई फोन। के काम? काम की बात सुन ले। वह आए थे छोरी के भाई भाभी। हाँ, आए थे। जब वह न्यू कहते बोले, मांग मूंग बता दियो। हाँ। भाई, जब तो मैं शर्मांदी कोनी बोली। क्यों भाई, पहली बार आए थे। ये मैं तेरा को तो कह सकूँ हूँ। हाँ, बताओ फिर के बात है? देख, छोरा फौज में लग रहा, तन बेरा से। हाँ, बेरा है। भाई, घणे नहीं ने, तो 5 एक लाख रुपये तो करवा इसके तू। और फिर चार एक गुट्ठी करवा दिए, घणी भारी ना करवाओ, चाहे नग चार होने चाहिए। वो तो ठीक से ताई, फिर 5 लाख रुपये, चार पांच गुट्ठी, के तो पहले बताओ फिर तै। अरे फिर इब के हो गया? फौज में लाग रहा छोरा, नौकरी लागोड़े टाबर पावे कोनी। अरे भाई, ना समझ में आवे बात तो मन बता दिए, रिश्ते बतेरे आवे छोरे के। ना ताई, मैं बात करके बता दिया मैं। हाँ, कदे न्यू सोचा मेरा छोरा नौकरी लाग रहा से। वो तो ले ठीक से। हाँ, हाँ। तो फिर मैं पढ़ेड़ा तो देश पा जा नौकरी, लागेड़ा कोनी पावे। ठीक सै। हेलो। 1 लाख रिया बात पर जागी। राकेश? हाँ, जीतू बोलूँ था मैं। न्यू सस्ता में छोरे कड़ै पड़े हैं। के बड़बड़ा हो भाई? ना, के कह्या उन्ने, कर ली के बात? हाँ, होगी बात उनते। हाँ, भरै सै के? हाँ, भर ली, हाँ, भर ली। हाँ, भरै तो ठीक सै भाई, ना सांझ ताईं चार रिश्ते आवें छोरे के। हाँ, ठीक सै, हाँ, भर ली मैंने उसते, भाई तै बात होगी। ठीक सै भाई, बात ठीक सै ताई। ठीक सै, कल छुट्टी आ जा जी, ब्याह ही कर दें। और देख बता भाई, कह्योड़ी अच्छी हो सै, बिना कहे अगले के बेरा के देवे, और फिर तड़कै दिन म्हारे तो किमे कोनी, थमने किमे मांग्या कोनी। काट्या ना रोग। राकेश। ओहो, आ भी जीतू। तू घर ना जावै रे यार? घर ने के जाऊं रे यार, एक प्रॉब्लम होगी। के बात होगी? वो गुड्डी का रिश्ता करया था ना, उड़ै तै फोन आया था उनका। सब ठीक ठाक तो है? सब ठीक ठाक तो सै, पर यार उनकी तो फेर डिमांड बढ़ गई। डिमांड बढ़ गई? और अरे यार, वो 5 लाख तो रुपये मांगे हैं और छोरे नै गाड़ी और चाहिए। 5 लाख और गाड़ी? या तो मोटी समस्या होगी यार। उस टाइम पे मन्नै कही तो थी। कही तो थी। यार, मन्नै नू भी कही थी, मांग जांच जो है ना, इब्बे बता दो मन्नै। अरे, तो कार्ड भी छप लिए यार। यार, कार्ड तो छप लिए, फिर मैं के उनके मैं के लिकड़या था? ये बेइज्जती आले काम हो रहे हो गए यार। बेइज्जती आले तो हो गए यार, मैं तो सारी बता आया था उनतै गुट्ठी गाठी की, उनने सारी मान ली थी मेरी। ये मैं और बीच में फंस गया। और मांग जांच हो ना, कर देंगे यो काम। तो भाई पूछ लिए इब्बे। इब मैं तो के बताऊं यार, उनने मेरे तै कही थी ना, वो मैंने थारे तै बता दी। इब मैं यार, मेरी और जान बीच के बिचाले आगी। कह दिए भाई। के रहा? के रहा था, जीतू आया था। अर जीतू ने तो करड़ा काम कर दिया, इसी बात बता दी। नू कहा 11 लाख रुपये और मांगण लागी वा। अर चार गुट्ठी और बढ़ा दी। चार गुट्ठी और? आठ गुट्ठी, नू बोला छोरी नाराज हो जाएगी म्हारी। 11 लाख री गाड़ी। बताइए देखना। देख, मन्नै तो पसंद कोनी ये चीज। अर थारे जै बस की बात हो तो थम कर लो, थमने तो हम कर्जे तले दाबणे हां। तो जीतू, तू नू कह थी, छोरा सुथरा है, छोरा सुथरा है। फिर छोरा सुथरा का के करे, उस सोना का के करे जो काना ने तोड़े, उन्हें तो इतना पहला दाब दिया आपां। तो फिर नाट कोनी सकती तू? उस टाइम न्यू के माणस का मैं बड़ के लिकड़या जा सै। देख के थोबड़ा बोला, ओहो, खुश होगी। जब तेरा ब्याह होता बस हो गया। भड़क होगी, के करूं? अच्छा। ना भड़क लिया करो। बोल भड़क ना ले, ब्याह 2 दिन रह रहे हैं सारे, लगन लेके जाना। क्या हो गया भाई? के बात होगी? किम्मे कोनी आई। क्या हो गया भाभी? तू रोण में क्यां तै हो रही है? रोण में ठीक हो रही सूं मीनू मैं। के बात होगी? इतने लाड ज्यादा पाली थी, देख आज म्हारी बेइज्जती होण लग रही है। क्या हुआ है बेइज्जती? वो तेरा सुसराड़िया के के मांगण लाग रहा, बेरा भी है तने? तेरे भाई का तो टेंशन हो गया। ये क्या करे फिर? इस तै क्यों बताण लग रही है बात तू? बेइज्जती की कोई बात ना है, ठीक सै, इसा ब्याह मन्ने कोनी करना। के बावली बात करे है तू? बावली बात कोनी भाई, सही कहूँ हूँ। बेरा है तने, जब वे देखण आए थे, मन्ने थोड़ी देखे थे, तो घर ने देखे थे, किसा सै, किसा बनाया है, के दे देंगे, के ना, ये देखे थे वे। मेरे पे एक बार भी निगाह मारी थी उनने? कोई ना, बढ़िया घर सै, हम दुख सुख पाके कर देंगे काम, कोई बात मन्ने नहीं करना भाई, मन्ने थम कर्जा तले ना दाबने, ठीक? और इब नू बता दो थम, मैं इब गई ना हूँ घर में, इब बता जब या कंडीशन है, थमने लागे वे मन्ने खुश रखेंगे? तड़के वे तो नू भी कहेंगे, इब और ल्या, नू ल्या, दहेज ल्या, के रख के क्या करेंगे? कितनी उनकी डिमांड पूरी करोगे थम? अरे ब्याह तो पहले नू ही करे, छोरा फौजी है। कुछ भी हो, मन्ने फौजी की जरूरत कोन्या। दिहाड़ी मजूरी कर लेगा ना, वो भी ढंग तै राख लेगा, उसके चली जांगी मैं, ठीक सै। तब इसका ठीक है। के ठीक है सै? ठीक है, छोरी की सोच ठीक सै। अरे गांव वाले ने के कहेगी, इसकी सोच तो देख ली। ये तो बालक, इसने के नॉलेज सै कोई, के इसने ज्ञान सै? मेरी सुन ले, गांव वाला का नहीं मत देखा, अपना आपने भी देख ले। जब एक बात बता, यो घर बिकाऊ आ जाएगा, फिर थम किधर होगे? अरे लोग नू कह देंगे कि मेरा के बात होगी, क्यों रिश्ता टूट गया? कोई नू कोनी कहे कि के बात थी, उस बात में कोई कोनी देखे। दहेज मांगे थे, के करे थे, के नहीं करे थे। मैं दे दूंगा दुख सुख पाके। कहो तो भी थारा भाई ठीक सै या बात। किल्ला टिक जाएगा, और कोई बात कोनी। नू कह देंगे लोग, छोरी में किमे कमी थी जब रिश्ता टूट गया, या बात भी ठीक है। लोग बागां ने कहण दे भाभी, ठीक सै, बिना हाड़ की जीभ सै, कुछ भी कह देंगे, उनकी चिंता मत करे। दो दिन भोग के पड़े रहेंगे। थारा कानी देखना भी जरूरी है। कोई ना, तू जा, तू बड़ी बड़ी बातां ना पड़्या कर, जा। बता दिया भाई, मैं ब्याह ना करूँ इस आदमी गेला। तू जा, तू जा, खड़ी हो, जा। अरे इसका क्यों जाया करे तू? ठीक कहूँ थी। ठीक कहूँ। जा भाई, इसने धक्का ते भेज देंदे। भेज देंदे। तो बड़का गुड़िया गुड़िया खेल सै। उसका तो बता। भड़ास तो निकल गई। के भड़ास निकल गई? अरे भड़ास। जा कर ले तैयारी, बैठ क्यों रहे? जा कर ले काम है। कर लिया मैंने तो काम। दिमाग खराब करना। भुंडा मुंह करी पाओगी। और भाई यार, तेरे कह दूं यार एक बार। ताई। आजा भाई जीतू। के कर रही है? अरे घास पाड़ू थी। अच्छा, पाड़ लिया? पाड़ लिया भाई। के बात रही? बात मैंने कर ली उसके भाई तै बात। गाड़ी गुड़ी यहाँ भरस के? हाँ, वो गाड़ी की 11 लाख की जो बताया था ना, अच्छा। सारी हाँ भर ली उनने। ठीक सै तो भाई, भर ले क्यों ना? छोरा फौजी न सै भाई। हाँ, मैंने कह दी उसते, हाँ। फौजी छोरा, नौकरी लाग सरकारी। हाँ, ठीक सै भाई। ठीक सै ताई। करो। अरे संदीप है। हाँ माँ। उरा आ भाई। के? बोलो। काम के चारों कोनिया में न्यू बेरा पाड़ना चाहिए। अके भाई फौजी का टिक्का आया सै, सारा गाम में कह आइए। अच्छा, सरपंच ने, मेंबर ने, जो घणी दारू पींदा उसने भी, और जो कत्ती ना पींदा हो, हाँ, उसने भी। और रामदेव अड्डा कोनी अपने? हाँ। वो चौकीदार है। हाँ। 900 रुपये दे के रुक्का मरवा दे। तू 200 दिया, ये सारा चौगां में न्यू बेरा पाटना चाहिए। हाँ। चारों चौपाड़ियां के आदमी इकट्ठे होने चाहिए। टेंशन ना ले। और बड़ा ही टेंट लावांगे। उसते कह दूंगा, नहीं जिम्मण नहीं बड़न दूंगा, तो गवाह नहीं दिया तो। अरे, मैं नहीं कहूँ, आप आए उड़ा। एक तो उसकी टूटे रही है। हाँ। एक दिन और मेरा फंस गया था। एक का जया कमी छोड़ी है ना बात में अपना में। हाँ। दूसरी तोड़ूं, खाट में गिरूं। अरे, तुम आप कह आइए ना, ठीक सै। 100 रुपये दे रहा है कि मैट को। हाँ, ठीक सै। और काम है। ठीक है, मैं झाड़ू काढ लूंगा। हाँ, ठीक है। फिर रोले करेगा मन्ने, बार बार फोन करेगा, एक बार मिला के देखो। यार जीतू, एक बात बता, वो कड़े रह गए, घेर में आदमी कोनी नोड़ते। अरे आन लाग रहे हैं। हाँ, सारे बाट देखण लाग रहे हैं। तो कहाँ ला रहे, आन लाग रहे हैं, फोन कर लिया। इसे किधर गए हुए हैं? मंडी में जा रहे हैं वह। मंडी में सब्जी लेने लग गए मेरे यार। अरे मंडी में अटक रहे हैं वह, फल फ्रूट ले हैं। चल कोई बात कोनी, इसे ही बिना लग रहे हैं, आगे करेंगे मेरे यार। अरे ठीक सै, मैं फोन करया। हाँ जीतू भाई, सारा गाम बाट देखे है। हाँ भाई। के बेरा वो भाई? मंडी में तय के फल फ्रूट लेने लगे। मी की डाल बाट दिखा रहे हैं हम। सारा गाम मैंने कहूँ उस टेंट में ना उड़ा कोनी। कौन है ले, मैं फिर फोन करूँ, मैं जिब का ला रहा फोन करने। तावला कर फोन। कह देना तो 5 मिनट भीतर आ जाओ। अरे माँ। हाँ। मेरा मामा री कोनी आए, 11 बज गए। अरे तेरे मामा तो 1 घंटा पाछा आ जाएंगे तो भी किमे बात नहीं। पाछा कुकर आ जाएंगे, गाम इतना पहली बड़ गया टेंट में खान खातर है। जिम्मण भी लागे। और बाट देखी के करें भूखे मरदे। भातियां बिना जिम्मण लागे। अरे इन्ना तो छोड़, वो दीपक कड़े जा रहा है, वो भी कोनी दिखता। अरे वो पार्लर पुलर के होए करे, उसमें जा रहा है, वो चून मसलमान ने मुंह के। वो छोरा ने भी खून पी रखा है, पर कोनी टकण देता किते भी, कुआ उस उड़ा वो करूं। के करूं मां मैं? जीतू। ठीक सै ताई, वो वही सै मेरी बात। अरे के कह हम गडेंगे कोनी। अरे ये भाई 15-20 मिनट मार लेंगे। खून पी रखा मेरे। ब्याह हो गया, के डोसी का पाड़ हो गया। के बेरा भाई। चल मां, मेरा करिए तो मौज नहीं करे तो। माए। अरे भाई। मेरा तो उन्हें जीना हराम कर रखा है। क्या हो गया? ना तो मेरा फोन ठांदे। अरे वो जीतू कर दो, इसा जी करे है, गोली काट दूं। बोलते सर में बुड़के भरने बाजा है। फिर उससे का दोरा नंबर सै, तू एक बार और कह दे, उन्हें मिला के देख लिया फोन। मेरा फोन पर भी मिला के देख लिया, कोई ठांदे। ले एक और मिला दे, तेरे तो बात कर ले तू तो। मन्ने दे फोन मिला के। ले, मेरा तो ठांदे कोनी, फोन पे रखे उन्हें। रस्ता ले होए, ये चाला होया। या एक जोटा, या एक लुगाई बोल लगी। या तो नाश कर रही है। मिल गया, मिल गया। हेलो। हेलो। हेलो, आवाज ए कोनी आवे। हेलो। बोल ही बोला है। हाँ, राम राम जी। हाँ, राम राम। के बात, आंदे कोनी? कितनी बार होगी बाट देखदे ने। कौन आवता? आड़े कोनी आणा थमने टिक्का लेके ने? फौजी की माँ बोलूं सूं। हमने तो कोई टिक्का लेके कोनी आणा था। क्यों, आणा क्यां तै कोनी थमने? दीपू का रिश्ता कर रख्या थारी बेबे का रे। रिश्ता कर रख्या है? और? रिश्ता करया था, इब कोनी करते। करया था रिश्ता, इब कोनी करदे, यो के? भिखारी है, हम रिश्ता कोनी करा हमारी छोरी का। हम भिखारी क्यूकर होए? थारा छोरा नौकर है। हाँ सै। थारा छोरा तो गाड़ी मिलेगी, फॉर्च्यूनर मिलेगी, सारी चीज मिलेगी। और मेरा ब्योंत कोनी, किते और देख लियो। हैं? Hello, hello, hello. के गुस्सा लग गया माँ, के कहा है? अरे भाई, आपां तो लुट गए। होगी, होगी बेइज्जती। अरे लुट गए आपां तो भाई। पता नहीं कहा हम कोनी आंदे। थारा छोरा नौकर है, और कर लियो रिश्ता किते। अरे माँ, ये मुंह दिखाण जोगे भी नहीं रहे गाम में, हैं? खड़े पांड हो गया आपां तो, हैं? अरे गाम में अपनी वाह वाह डुंडी पिटेगी। छोरा का रिश्ता टूट गया खड़े पां। माँ, क्या बात होगी? आजा माला। हो गया? बैठ ले फॉर्च्यूनर में, सफारी में, इनोवा में। बेटा। मेकअप करवा के बैठ तू गाड़ियां में। जहाज दुआऊं मैं तेरे खातिर तो। क्या? मेरे बेटा। क्यों बोलना रहे हो? वो रिश्ता, वो गाड़ी। जब तो मुंह पाड़ के मैं तो फॉर्च्यूनर लूं, इनोवा लूं, हेलीकॉप्टर दुआ दूं। वो तो लेंगे। फिर लिया दो बंदड़ी। अरे वो नाट गए, न्यू बोले हम कोनी आवां। अच्छा। हाँ, करवा दियो की बेइज्जती गाम में। हाँ माँ, पूरा गाम बैठा है, के करांगे? भाई, मैं तो जाऊँ कोनी बाहर। के करांगे बे? ले ले 10 लाख रुपये, चार चार गुट्ठी अलमारियां भर ले। अरे, मैं के जब तक बड्डे हुआ की भी, छोरियां की भी, पर ले 10-10 आंगलियां में। अरे, मैं के छाती पे धर के ले जा। मैं और डोब दे, मेरा और कोनी हो, लोगों का पलड़ा का छूट गया। ये छल छोरा का करर, कि मैं कोनी मांगू, बहुत रेड़, पानी भर दी बाहर गाल में को। तेरे कौन छोरी देता? कौन छोरी? ए, वो छोरी का टोटा, देख तू पहले मांगण लाग रही। अरे, सुन, गाम ने के कहांगे, गाम बदनामी बन जाएगा। गाम ने के कहांगे? बेटा। कर दोगे छोटे को क्या मिले, वहाँ बेटा ना। ये तुझको मारे से। तू जा बाहर ने। Our new कह दिए, वो टिक्का ले गया, उनका कोई घटना घट गई। और भाई, जिसने जीवना हो जीवो, नहीं आप अपना घर जाओ। बेटा जा, तू रख दे, बेटा ले जा, बेटा खड़े। माँ न्यू के कही जा है। अरे कही जागी, और के कहांगे? आज सारा काम होना था आज। इब जान का बता दूं, गाड़ी मांगर जब तो मुंह पाड़ पाड़ के बोलता था, इब जान तेरा मुंह पाटा था। सब है वो गाड़ी तो। अरे साहब सर क्यों आ रहा है? अरे क्या हो गया? नाश्ता तो नहीं करा रहा खैर जी, तू लड़ा भी कोनी हमें। बेइज्जती सारा गाम में करवा दी तने। इधर तू बचोलिया फद्दू सा। अरे मेरे फोन कर ला रे, सवेरे का लाग तो रहा सूं। क्या झूठ ना बोले? हाँ, लग तने कितने रास्ते करा के जगह घर को क्या बोल रहे? ये क्या बात करे है? मैंने तो कदे सुनी नहीं है। ये तने मारा बसवा के मारा। मैं जो तुमने मांग करी थी, वो हमने अगले तो कह दी थी, मन्ने के बेरा किराए क्यों कोनी लूं? भाई जीतू, वो गए 1,00,000 रुपया हमको जावा। अरे मैं तो उसके भाई द्वारा 50 रुपया फोन मिला लिया। भाई जीतू, इब तो म्हारी इज्जत तेरे हाथ में बेटा, तू ए बचा सके है। वो गाम जीमै ना, उसने न्यू कह दे भाई, जिसने जीमना हो जीमो, और जिसने जाना हो जाओ भाई। वो टिक्का ले गया थे, कोई घटना घट गई भाई, वो कोनी आ सके। अरे बेटा, तेरा गई हाथ जोड़े, इस्से तारीख ने कोई चाहे कोई गरीब की हो, हम खर्चा लाके भी ब्याह ल्याऊंगे। मेरे फौजी का भाई ब्याह करवा दे उस्से तारीख ने म्हारी। ठीक सै ताई, हाथ ना जोड़ो, मैं करूँगा कोशिश। ना, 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 कोई बात कोनी। ना हेलीकॉप्टर तो आऊंगा कभी। अरे, लड़ाई ना करो। मांग ले हेलीकॉप्टर है, आया नतीजा। हैं? गाड़ी लेंगे, तेरा फज्जी है, देश के फज्जी है। अरे ताने ना मारे बेटा। ताने वाली कहंदे नु क्या ताने? शर्म करा कर, तेरा भी छोरी होगी। तेरा किसे जहाज दी थी? पानी प्या दे, ना, पानी ना कोनी दिया। का कहना रे? हाँ। राम राम जी सारया ने। स्टोरी थमने देख ली होगी, हमने जो कुछ दिखाया है कि भाई दहेज मांगना और देना एक पाप है, एक सामाजिक बुराई है। इसने ख़त्म करण ताईं हमने या छोटी सी कोशिश करी है। और हम तो न्यू सोचा 100 में तै पांच आदमी भी इस स्टोरी पर अमल करें तो म्हारा यो प्रयास है, यो सफल हो जाएगा। म्हारे कहने का मतलब यो है कि भाई, मुंह इतना ना पाड़ो कि माखी बण के लिकड़ जाए। देणा लेणा सबका है, कोई गरीब अपणी बेटी नै न्यू नहीं सोचता कि मैं अपणी बेटी नै थोड़ा दूं। अपणी औकात तै ऊपर दे है, और फिर भी अगला मेरे की ढाल मुंह पाड़े, तो वो उसका टेंट न्यूए पाटदे दिखेंगे और फौजी कुंवारे न्यूए रहंदे दिखेंगे। तो हाथ जोड़ के यही प्रार्थना है। जुकर म्हारा टेंट पाट्या था भाई। दहेज लेना देना एक बुराई है, महाबुराई है, इसको जड़ से खत्म करो। अरे भाई, वीडियो शेयर कर दिया तो कोई खर्चा कोनी लगता। हमनै भी न्यू बेरा पाटा म्हारे भाई वीडियो शेयर करे हैं अर म्हारा हौसला बढ़ेगा, हम भी बढ़िया बढ़िया मनोरंजन करते रहांगे थारे। और करया करो भाई खूब शेयर रे। कोई कमी दिखे तो कमेंट बॉक्स में जरूर लिख दिया करो, ताकि हम अगली उस वीडियो में सुधार सकें। और कोई गाड़ी ना मांगियो भाई, न्यू इस भाई का रिश्ता टूटा था, न्यू थारा भी टूटा है, बता दिया ताई आड़े। जय हरियाणा, जय हरियाणवी। कर ली मैंने तो खूब तैयारी। भूंडा मुंह करके ना बैठा कर मेरे धोरै। अरे यार। भूंडा मुंह करी यार। मैं तन्नै बता, मैं तेरे बता, अंगूठी रगड़ा है रोज। सही जगह रखी अगली। हाँ भाई, सही जगह रखी अगली। भूंडा कर तो रखे। घर में तो आज अंगूठी रगड़ सब की में। वो देख सर यार, ढूंढ भरना जरूरी सै क्या? ले, आ जा।